फोनाओ ना करतारू के करा सिखावाला में फोनाओ ना करतारू के करा सिखावाला में बोला का डरा बावे बोला का डरा बावे हमारा से बतावाला में फोनाओ ना करतारू डीजे आरके हमारा नंबर है 7233939792 गौशाला चराहा उसका रोड सिखावाला में सोची के मनवा पागल भइल जाता हमारा काहे रोवावतारू बोलाया सुआ के धारा हो असुआ के धारा हो बड़का गलती हमसे भइल बड़का गलती हमसे भइल आ दिलवा मिलावाला में फोनाओ ना करतारू के करा सिखावाला में फोनाओ ना करतारू आ के करा सिखावाला में के करा सिखावाला में फोनाओ ना करतारू सिखावाला में गुनाला कुआरा यावारा बनल बाटे जान हो राइटर मेरा जमी साइल के निकले लागल परान हो निकले लागल परान हो आ बोला का खुश रहबू आ बोला का खुश रहबू आ हमारा के रोवावाला में फोनाओ ना करतारू आ के करा सिखावाला में फोनाओ ना करतारू आ के करा सिखावाला में बोला का डरा बावे बोला का डरा बावे हमारा से बतावाला में फोनाओ ना करतारू के करा सिखावाला में फोनाओ